छोटी मोटी सास बाड़ी अलमहर दमाद हो अतनिया सनी हुराए बबुआ परिछी लीलार हो अतनिया सनी हुराए बबुआ कि छोटी मोटी सास बाड़ी लमहर दामाद हो तनी रघु चली जा छोटी मोटी सास बाड़ी लमहर दामाद हो तनिया सानी हुराए बबुआ तनिया सानी हुराए बबुआ परिछी लीलार हो तनिया सानी हुराए बबुआ परिछी आंटी जी आप भी आ जाइए ना आप भी आ जाइए। अब देखिए जब लड़का दुल्हन लेके जाता है अपने घर तो सास मतलब माँ बोलती है, हम कंफ्यूज हो जाता है तो माँ बोलती है सोने के सिंहरवा लिहले अम्मा बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के वड़िया खोला बबुआ पलकी के वड़िया मंगिया बहोरब हो खोला बबुआ पलकी के वड़िया मंगिया बहोरब हो खोला बबुआ पलकी। तब दूल्हे राजा के रिप्लाई आता कैसे में खोलिया माँ पलकी के वड़िया हो मोर जांघे ओलरल बाड़ी मोर जांघे ओलरल बाड़ी सासू जी के धियावा हो मोर जांघे ओलरल बाड़ी सासू जी के धियावा मोर जांघे ओलरल बाड़ी सासू जी के धियावा हो मोर जांघे